चलत डहरिया पीरा जाल पावरे दुनियों से दूर बा प्रभु जी के गाँव रे दुनियों से दूर बा प्रभु जी के गाँव रे चलत डहरिया हो चलत डहरिया पीरा जाल पावरे दुनियों से दूर बा प्रभु जी के गाँव रे दुनियों से दूर बा प्रभु जी के गाँव रे। लेकिन वजह जाए खातिर केहू मिली नहीं, अकेले जाए के बाद भगवान के दरबार में से जाए के अकेले बा संगी न साथी जाए के अकेले बा संगी न साथी नहीं खे सवारी रे हाथी घोड़ा नागी नहीं खे सवारी रे गाड़ी घोड़ा हाथी बीच दरिया दरिया में नहीं नाव रे दुनियों से दूर बा बलमुआ के गाँव रे दुनियों से दूर बा प्रभु जी के गाँव रे चलत डगरिया हो चलत डगरिया पीरा जाल पावरे दुनियों से दूर बा प्रभु जी के गाँव रे दुनियों से दूर बा प्रभु जी के गाँव रे। और कल गए करनी न धरनी तफेरा में पड़नी करनी न धरनी तफेरा में पड़नी बड़ा रे कठिन बापार कैल बैतरनी बड़ा रे कठिन बापार कैल बैतरनी और तेरे नयावे दरिया में नहीं नाव रे दुनियों से दूर बा हरि जी के गाँव रे दुनियों से दूर बा प्रभु जी के गाँव रे चलत डहरिया पीरा जाल पावरे चलत डगरिया पीरा जाल पावरे दुनियों से दूर बा प्रभु जी के गाँव रे दुनियों से दूर बा
हरि जी के गाँव रे। लेकिन लास्ट में कहल गई जैसन करनी वैसन भरनी। कैसे? करब है पैबा कमैब है खैबा, करब है पैबा कमैब है खैबा, दोसरा के देख के अनेर लाल चैबा, दोसरा के देख के अनेर लाल चैबा। कहे से कि सतुए पर सबूर करा हो, सतुए पर सबूर करा मिली ना पोलाव रे, दुनियों से दूर बा प्रभु जी के गाँव रे, दुनियों से दूर बा प्रभु जी के गाँव रे। चलत डहरिया हो, चलत डहरिया पीरा जाला पाव रे, दुनियों से दूर बा बलमुआ के गाँव रे, दुनियों से दूर बा प्रभु जी के गाँव रे, दुनियों से दूर बा हरि जी के गाँव रे, दुनियों से दूर बा प्रभु जी के गाँव रे।